नांदेड शहरात गुरुद्वारा परिसरात 20 जणांना कोरोनाची लागण झाल्याचे उघड झाले। त्यानंतर शहरातील कुल जमाती तहरीक या संघटनेने प्रेस कॉन्फरन्स घेऊन कुठल्याही जाती धर्माच्या या कोरोनाशी लढ्यामध्ये कुठल्याही जाती धर्माचा संबंध नाही, कुणालाही जाती धर्माचा द्वेष करू नये, कोरोनाशी लढण्यासाठी एकत्रितपणे लढावे असे मत कुल जमाती तहरीकचे अध्यक्ष मौलाना यांनी केले आहे। बुलाया गया है, उसकी सबसे पहली बुनियादी वजह यह है कि इस वक्त में शहर नांदेड़ के अंदर जो कोरोना से मुताल्लिक मरीज़ पाए गए हैं उनकी तादाद बहुत ज़्यादा हो रही है। बीमारी का कोई मज़हब नहीं होता है, इंसान चाहे किसी भी मज़हब का मानने वाला हो, बीमारी ये नहीं देखती है कि मुसलमान है, सिख है, हिंदू है या जैन है या बुद्धिस्ट है। बीमारी किसी को भी आ सकती है, लेकिन आप लोगों से मुताल्लिक तो नहीं, उन मीडिया से मुताल्लिक हमारी बात है जो खुसूसन गलत प्रोपेगेंडा कर जो है हर काम को मज़हब के नाम पर जो है तो निशाना बनाकर जो है एक तरह का हवा खड़ा करती हैं। हमारी बात उस मीडिया से है जो गलत तरीक़े से प्रोपेगेंडा करती हैं, गलत तरीक़े से बातों को फैलाती हैं। हम उन मीडिया की शदीद मुखालिफत करते हैं। मर्ज़ होता है, बीमारी होती है, उसको किसी मज़हब के नज़रिए से नहीं देखना चाहिए, उसको जो है किसी कम्युनिटी से मुताल्लिक भी नहीं देखना चाहिए। बीमारी का कोई मज़हब नहीं होता है, लेकिन देखा जा रहा है कि गोदी मीडिया जिसको कहा जाता है वो मुस्तकिल जो है, पहले उन्होंने बीमारी को हिंदू मुस्लिम करवा दिया और तबलीगी जमात से जोड़कर जो है पूरे मुल्क भर में जो है तबलीगी जमात से मुताल्लिक बदनामी करना शुरू कर दिया। अब उसके बाद जो है अचानक हमारे सिख बिरादरी, हमारे सिख भाइयों के मुताल्लिक जो मरीज़ पाए गए, अब उससे मुताल्लिक जो है ये हवा खड़ा किया जा रहा है कि वो जो है तो बहुत ज़्यादा तादाद के अंदर पाए गए और उनसे मुताल्लिक गलत जो है तो मीडिया प्रोपेगेंडा कर रही है। हालांकि उन लोगों का कोई कसूर नहीं है, इसलिए कि जिस वक्त में हमारे भारत के अंदर लॉकडाउन किया गया है, लॉकडाउन करने वाले प्राइम मिनिस्टर हैं और उन्होंने किसी को भी एक मकाम से दूसरे मकाम तक जाने का मौका नहीं दिया। असल कसूरवार वो है, किसी बिला वजह जो है एक कम्युनिटी को टारगेट बनाना और एक कम्युनिटी को जो है तो तनकीद का निशाना बनाना किसी भी तरह दुरुस्त नहीं है। और हम आपके चैनल से जो है ये बतलाना चाहते हैं कि हम इन हालात के अंदर हमारे सिख भाइयों के साथ है और कुल जमाती तहरीक के तमाम ज़िम्मेदारान और बहैसियत मुसलमान हम जो है सब के सब सिख भाइयों के गम में शामिल हैं, उनके जो है तो बीमारों की तीमारदारी में हम शामिल हैं, इसलिए कि बीमार का कोई मज़हब नहीं होता है। इस बात की मैं जो है तो खुसूसन आज जो है तो इसकी वजाहत करना जो है तो बहुत मुनासिब समझता था। इसकी वजह से आप लोगों को बुलाया गया और उसकी वजाहत की गई है। इस वक्त कोरोना वबा की वजह से पूरे मुल्क के अंदर जो महामारी की सूरत पैदा हुई है, इससे बढ़कर अफसोसनाक और तकलीफ देह सूरत हाल जो हम लोग देख रहे हैं वो गोदी मीडिया का किरदार है कि पहले दिन से जब से हमारे मुल्क में कोरोना वायरस की वबा फैली है उसको मखसूस मज़हब से जोड़कर मुल्क के अंदर नफ़रत और अदावत को पैदा करने की कोशिशें की जा रही है। पिछले दिनों जमात तबलीग से वाबस्ता अफराद को इस मामले में घसीटा गया और अब बहुत तकलीफ़ के साथ ये कहना पड़ रहा है कि हमारे शहर नांदेड़ में सिख बिरादरी से मुताल्लिक़ कुछ अफराद चूँकि कोरोना से पॉजिटिव पाए गए हैं, हम मुसीबत की इस घड़ी में उनके साथ है और उनसे हमदर्दी का इजहार ख्याल करते हैं, लेकिन इसके साथ साथ गोदी मीडिया से कहना चाहते हैं कि ये तर्ज़ अमल मुल्क के अंदर नफ़रतों को पैदा करने वाला और हम आहंगी को ख़त्म करने वाला है। इस रविश को ख़त्म होना चाहिए और बीमारी का, जैसे कि पहले भी कहा गया, कोई मज़हब नहीं होता, कोई धर्म नहीं होता, उसको किसी मखसूस मज़हब से जोड़ना इंतहाई बदबख्ताना और गैर अखलाकी बात है। इसकी हम पुरज़ोर मजम्मत करते हैं। इसके साथ साथ जो है अभी रमज़ान का मुबारक महीना चल रहा है और हमारे मुस्लिम कम्युनिटी के अफराद से हम लोग ये कहना चाहेंगे कि रमज़ान की सबसे बड़ी और अजीम शान इबादत जो मानी जाती है वो तरावी की नमाज़ है। तरावी के सिलसिले में हम मुसलमानों से ये अपील करना चाहेंगे कि इस मुबारक महीने में अगरचे हमें साल में एक मरतबा तरावी का मौका मिलता है, लेकिन चूँकि मुल्क में कोरोना वायरस की वजह से एक अजीब कैफियत पैदा है,
اس لیے تراویح کا اہتمام صرف اپنے اپنے گھروں ہی میں کریں اور اپنے اپنے گھروں میں صرف اہل خانہ کے ساتھ کریں. گھروں میں اڑوس پڑوس کے افراد کو جمع کر کے زیادہ مجمع نہ کریں. اصل مسئلہ نمازوں کے گھر میں پڑھنے کا نہیں ہے، بلکہ اصل مسئلہ سوشل ڈسٹینسنگ اور سماجی دوری کا ہے، جس کو مینٹین کرنا اس وقت بہت زیادہ ضروری ہے کہ یہ وبا سب سے زیادہ پھیلنے کے اس کے امکانات سماجی دوری کا خیال نہیں کرنے کی وجہ سے ہوتا ہے، لہذا اس کا خیال کریں. اسی طرح کہ ہم یہ عید پرانے کپڑوں میں منائیں گے. اس مرتبہ کی عید ہم دیکھ رہے ہیں کہ پورا ملک بلکہ پوری دنیا تقریباً 193-94 ممالک اس وبا سے لڑ رہے ہیں اور پوری دنیا کے اندر ایک بحران کی کیفیت پیدا ہے. ایسے وقت میں ہمارا خوشیاں منانا، عید کے لیے اپنے بچوں کے لیے نئے کپڑے خریدنا، یہ ایسے ہے جیسے ہم سارے حالات سے آنکھ موند کر جو ہے اپنی دنیا میں مست ہیں. یہ غیر اخلاقی بات ہوگی. اس لیے ہم اس سال اپنی عید کی قربانی دیتے ہیں. نئے کپڑے بالکل نہیں بنائیں گے، نئی خریداری نہیں ہوگی. پرانے کپڑوں میں انشاءاللہ ہم لوگ عید منائیں گے اور اس کا اہتمام ہم تمام مسلمان کریں گے. اور جیسا کہ تمام لوگ جانتے ہیں کہ اس وقت ہمارا ناندیڑ جو پہلے کے گرین زون میں تھا، پھر اس کے بعد یلو میں آیا اور اب ریڈ زون میں آ چکا ہے، بلکہ اب ڈینجر زون میں داخل ہو رہا ہے. ان حالات کے اندر ہمارے ناندیڑ میں بھی کچھ کورونا پازیٹیو جو ہے پائے گئے ہیں اور اس کا تعلق جو ہے ہمارے اقلیتی فرقے سے ہے. کیونکہ موجودہ حالات میں ہمارے ملک کی میڈیا نے خاص طور پر اقلیتوں کو بدنام کرنے کی ایک سازش رچی ہے. پہلے انہوں نے مسلمانوں کو بدنام کرنے کی کوشش کی اور جو بھی کورونا پازیٹیو دکھا کہا کہ یہ تبلیغی ہے، اور اب ایک ہمارے سکھ سمودائے کو بدنام کرنے کی کوشش کی جا رہی ہے. ہم اس کی سختی سے مذمت کرتے ہیں. اس سال جو ہے ملک کے حالات اچھے نہیں ہیں، اس لیے میں پیغام دینا چاہوں گا کہ ہم لوگ اس بار عید میں جو ہے نئے کپڑے نہیں پہنیں گے، بلکہ کسی کے پاس اگر نئے کپڑے ہیں تب بھی وہ پرانے کپڑوں کو استری کر کے پہنیں گے. اور جن کو عید کے لیے نئے کپڑے خریدنے تھے ان سے میری درخواست ہے کہ وہ اپنے کپڑے جوتے وغیرہ کی جو رقم ہے آپ اس کے ذریعے غریبوں کی مدد کیجیے. اس لیے کہ ان حالات کے اندر اگر ہم خوشی کا اظہار کریں گے تو یقیناً جو ہے یہ بڑی افسوسناک بات ہے. اور ساتھ ہی ساتھ جو ہے سوشل ڈسٹینسنگ کا جو معاملہ ہے، دیکھا جا رہا ہے کہ افطار میں اگرچہ زیادہ بھیڑ نہیں ہو رہی ہے لیکن کچھ لوگ جو ہے پھر بھی جو ہے بھیڑ کر رہے ہیں. تو میری آپ حضرات سے درخواست ہے کہ چونکہ اب تھرڈ ٹائم جو ہے لاک ڈاؤن بڑھ چکا ہے، اس کے بعد آگے بھی بڑھے گا. ہم کو ہو تو یہ سکتا ہے کہ عید کی نماز بھی ہم کو گھر میں ہی پڑھنا پڑے گی. لہٰذا آپ سے میری درخواست ہے کہ آپ سوشل ڈسٹینسنگ کا خیال رکھیں.